हाय संगवारी, आप मन बर आज ऐसे वीडियो लाए हवन, जेला देख के आप मन ला बहुत ही अच्छा लगही। और ये वीडियो ला देख के जो अपन पिताजी से जैसे थोड़ा बहुत प्यार भी नहीं करत होही या करत होही ना, ते ये वीडियो ला देख के ना ही अपन पिताजी से प्यार करने लग जाही। और ऐसे दोस्त जो अपन दोस्त के बारे में डरत होही ना, ते वीडियो ला देखे के बाद वो दोस्त से खुल के रहने लगही। ऐसे आज हमन के वीडियो है, तेला पूरा तक देखिया, अंत तक देखिया, तुमन ला अच्छा लागही। और एकर जो भी मेन पार्ट है वो सबसे लास्ट में हवय, तो लास्ट तक बिल्कुल देखिया, बहुत मजा आही आप लोग। आज बहुत अच्छा लगत हे यार, बहुत दिन के बाद गांव में तो आए हन। कहाँ के शहर सिटी में रथन त किलील बुलील एती वेती। अरे गांव गांव होथे भैया। अउ पवन, तोर पिताजी कहाँ हे यार, आजकल नजर नहीं आत हे? बस यार, वो बिजनेसमैन आदमी त बाहरे बाहर रथे, गांव में तो आवे नहीं। मोरो पिताजी उच्चे भाई, मोर पिताजी रायपुर में रहिथे, वो बिजनेस में फंसे हे। चल यार भाई, छोड़ ओती के बात ला, हटा। ले ठीक यार। ओ दे मोर पिताजी आत हे, मोर दोस्त मन के सामने मोला चिन्ह डारही त कइसे करिहाँ? गए, गए, गए। अइसे करथँव, इग्नोर कर देथँव। हाँ, इग्नोर कर देथँव, यही सही रही, इग्नोर कर देथँव। ए रोशन, तैं कब के आए हस रे? करथँव, इग्नोर कर देथँव। हाँ, इग्नोर कर दे, यही सही रही, इग्नोर कर देथँव। कैसे भाई, तोर पेपर बने चलिस? मस्त चलिस भाई। ए कका, प्रणाम गा। कति अंग ला आत हवस? मुड़न। कैसे रोशन, तोर बाबूजी ते दे आए हे, सब दोस्त मन ला नहीं मिलात हे तोर बाबूजी से? मोर पिताजी हे तो मीटिंग में हे। ये तैं का बोलत हस रोशन? तोर पिताजी के फोटो ला तोर मोबाइल में मैं कई बार देखे हँव, मैं अच्छी तरह जानत हँव कि यही हे तोर पिताजी। प्रणाम कका। प्रणाम कका। ये रोशन के पिताजी हे किसान हे, तो तुमन ला कछु प्रॉब्लम हे का एकर? नो प्रॉब्लम। कोई प्रॉब्लम नहीं हे। हाँ रोशन, हमन ला सही में कोई प्रॉब्लम नहीं हे। मोला माफ कर दे पिताजी, मोला माफ कर दे। कोई बात नहीं बेटा, ये उम्र में सब होथे रे, हमू मन जानत हन एकर हे, नहीं कुछु नहीं होय। पिताजी से हमन ला काबर नहीं मिलाए रहे अतका दिन ला तैं? डर, डर। डर? कैसे डर? हमन समझे नहीं। यही कि मैं किसान के बेटा, तुमन मोला छोड़ देता, ओकरे से डर मैं तुमन नहीं बतात रहेंव कि मैं दोस्ती में खोना नहीं चाहत रहेंव। अरे पगला, एमा डराए के का बात? किसान होना कोई अपराध हे का? तोला तो अपने आप में गर्व होना चाहिए कि तैं किसान के एक बेटा हस करके, समझे? पिता से है नाम तेरा, पिता पहचान तेरी, जिए जिस सहारे पे तू, पिता से वो सांस मिली है। पिता रब तेरा, ईश्वर अल्लाह, जितने भी रब हैं, नूर तेरा, तुझ में ही सब है। पिताजी ह दुनिया के हर एक दुख ल सह के, वो चिरहा कपड़ा ल पहन के, दिन रात मेहनत करके हमन के हर एक छोटी से छोटी ख्वाहिश ल पूरा करथे। जैसे कि हमन के कपड़ा, मोबाइल, ए बड़े-बड़े हन आज मोबाइल धरे हन 10,000, 20,000 के, ते हमर पिताजी के ही देन है। तो संगवारी हो, हमेशा अपन पिताजी के रिस्पेक्ट करे करा। I love you पापा जी।